मो जातक देखुच ना कौन ना ना मुई मोर आपन के तीनटा प्रश्न पचारि हौ ठीक अच्छे प्रश्न पचारतु हौ ठीक अच्छे मोर प्रश्न तीनटा उत्तर दब लेखा हो ना देख आग अच्छा ठीक अच्छे आउे गोटे जिनस हूँ आउ कि ना हेती नारे माँ खंडी बाड़ी जल्दी कह मो भाग्य परीक्षा करछ ना कौन बाकी चर्चा पड़ी कौन जन्म मरण वर्षा कही न पारे परीक्षा कोई श्रावणी या बणी केधर जिन तीनटा प्रश्न पचरा आ माँ खंडी बाड़ी तो कोई श्रावणी या कह देवी कर स्वामी कर माँ सरस्वती कर आज हूँ मंगलवार पंचमुखी मंगल कह जल्दी कह 1 टू 10 मध्य 1 टू 90 मध्य 1 टू 100 मध्य 1 टू 60 जुग्म 50 40 30 माँ जुग्म 1 टू 10 मध्य 1 टू 10 माँ 1 टू 10 1 टू 10 मध्य गोटे संख्या करवा 9 संख्या 9 6 15 200 14 500 1 ओके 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 कहबू कौ जगह एथर जल्दी बा 1 टू 10 मध्य माँ खंडी बाड़ी तो पैसा श्रावणी हाथ माँ पैसा खमार मंदिर आस पंचमुखी मंदिर कहबू हाँ हाँ 8 बोलिक अच्छी 1 टू 10 मध्य गोटे संख्या कह 4 तुम हाथ देख 19 रेखा 9 6 15 4 19 रेखा अच्छी सब आसी सब आसी सेटा केमिति एठी गणिमी एटा मते गणि देबी तुम सामने अच्छा पुआ मन मन मोबाइल टा प्ले कर दे हाँ दुईटा हाथ में आंब कदली नड़िया ना आउ गोटे परीक्षा करा तु जहाँ कही सब लेखा अच्छा बाबू मन मन गोटे हाथ में आंब धर गोटे हाथ में नड़िया धर मुठा कर हाँ धइली धरचु आंब धरचु नड़िया धरचु अच्छा बा हाथ आंब धरचु कि अरे बा लेखा चली देख आग हाँ रही आग मैं देखा बा लेखा चली बा हाथ आंब